लइकवो गांडुए चाहे अब पतोही और रंडी माने कर जवाब एक से बनल देवे के पड़ी तब न तो ई तारा बुझाले जे लोगवा का कही तारा ना बुझाइला तो कम से कम नए नए में कबरल बड़ा तो बोल चाल के भाषा पर ध्यान रख गाना बजा आई बोल चाल के ध्यान पे ना रखबो तो काम का बना दे गोहती चुकी नचनिया लेल बड़ा पावाना बुत भले उ बावना हो उका तो फॉर्च्यूनर जानतर जे हो लेले फरतरे को सुजुकी अलग तरह वही पकुदे कि कुल नचिए नाच के ओरवा दो ओकरा से रही ओकरा से ना चोरी आई 62 प्रकार से ढोढ़ी हिलावल जाला नृत्य में 62 प्रकार से ओकरा तीनियो प्रकार से हिलावे आई फैलरिया के गोड़ो कर अब बताई गौनिहार गावत रे कि प्रेममा से बोलो हो सुगनमा बताई तो ओकरा से गावत रे कि प्रेममा से ये गाना ये हां ये गौना ही है समाज सेवी श्री कमेश्वर राय जी जवही जगदीशपुर हां जी और हमरा पंडित जी आयर नहीं हो के बानी नु धन्यवाद सबे भारत के जलसा एक नंबर जुटल बा हां मुंह खजुआ था बोले बोले चुटकिलो काले बड़े का तो बड़ा रद्दी तो जवाब नहीं देबो पद रोई तो पद रोवे लागी देखी अभी आ जवाब दे देबो तो लोगवा कहिए दोनों के दोनों उहे रहले है बताई तो बाकी तो ना देव तो हमरा पद भाई रोवे लगी हमरा पद उमेश ठाकुर जवाब देवे के पड़ी बोलो जाला सुने ना कहले हैं जे दूल्हा खोजे कर ले हां राव रे 36 गुण मिल गए रहे तो का कलर ले उनकर समधी हम ससुर हमार लइकवो गांडुए चाहे अब पतोही और रंडी रंडी ही है माने कर जवाब एक से बनल देवे के पड़ी तब न तो ई तारा बुझाले जे लोगवा का कही तारा ना बुझाइला तो कम से कम नए नए में कबरल बड़ा तो बोल चाल के भाषा पर ध्यान रख गाना बजा आई बोल चाल के ध्यान पे ना रखबो तो काम का बना दे कमल बासो वही तरह जवाब तारो से हम बिगड़ल है बाकी उम्र समय के देखते हुए श्री रविंद्र ठाकुर हमारे समधी साहब नेताजी भुआल छपरा से पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना दिया हम मानव थोड़े हरि राम राम गीत संगीत में लय तान मुर्की श्री उमेश ठाकुर व्यास जी ये हमरा गुरु भाई के शिष्य हैं स्वर्गीय ब्रिज ठाकुर व्यास जी के मने हमर पाहुन लागत ले जी जी ये रविंद्र ठाकुर हलो एजा यही धरती पर लयदार देखनी कि जिंदगी में हम हर गाँव में गौनी गौनई गा बाकी भुआल छपरे को ऐसा धरती हो जहाँ लयदार के कलाकार के बड़ी सम्मान होला और जगह सम्मान ना लोग करे बाकी जब सम्मान हुई रुपया भी दिया पैसा भी दिया रवातना फुहर बोलने है केहू रवा के बोलल है ना बोलल है रवा पीठ ठोकले होइलो जे बबुआ बोर्ड निमन कहले ई त कहत रे एक खाती जे कुंवरवन का के करो से तन बरिया रे कह कैसे कि कौनी हार काम न होई हां जी अभिले हित के जियवलु अभिले हित के जियवलु हां देखी क अब बताई निमन कह के बाऊ एते ही तरह करे को भैया रहले एक साल पंडित जी के भोजन करौले खूब खीर पूरी बना के आ कहले जी महाराज जी हैली जौन साग सातु जुड़ा लाटल तन खाई इनकर भैया देखले रहे कि पूरी सब्जी खीर बनौले रहे भाई जी आ कहले हैं जे साग सातु जुड़ा लाटल तन खाई दूसरा साले चल गए इलाहाबाद प्रयाग नहाए खातिर बबुआ पंडित जी के भोजन करा दी हो तो देखले रहे जे भैया बनौले खीर पूरी सब्जी वगैरह
आ कहले कि जौन साग सातु जुड़ल आटल तन खाली एकर मन जे नीमन खिया के बाउरे कहे के तो भैयो सुंदर व्यंजन बना के आ कहत कि महाराज है खाली जौन गुह गोबर जुड़ल आटल तन हमरा वाला यही से नीमन कोई के आ तू बाउर कहला एकर माने जे हमरा के गड़हा में ढकल लगा सिंगर कुमार सूरज जी रामपुर दिघार के माध्यम से पुरस्कार देनी कहाँ बने सूरज जी धन्यवाद राव नारायण जी बनौले रहे एमे इनका दोस्त नहीं है कि नहीं दोस्त कोनो अरे है गायक अरे गवैया में बात सारा दोस्त ये भाई जी ये समैया भाई जी ये समैया में बात अरे बा नचनिया तो हम 1 महीना में तैयार कर देंगे 1 महीना में तैयार कर देंगे एगो हम नटुरी ले ले बड़ा बूट भर के ये नचनिया की ओटनी है विद्यालय अरे राम जब शिक्षा दिहल जाला ए जब बनावल सामान ना ले जाला ए जब नया निकासल जाला जैसे हमारा जुम्मन दीवानी देखते हैं उनका भाग गए खाना खाए ना तन सोझा बैठे के बैठावो उतना बड़ाई करता ला अपना नचनिया के कुछ नची ओरवा दो ऐसे तो केहू अपन लड़कियों देखे जाला तो ई ना कहे जे देखिए हमर लड़की में हर गुणवे कोनो ऐसा गुणे बाकी ना है सिलाई कढ़ाई पढ़ाई लिखाई खाना का बनाई कुल गुणवे कर सोरा गइल उतना बड़ाई करता ला रे महाराज यावे जो के ना रहे सही हम जन्नी है जब मल मूत्र के त्याग करता है हम जन्नी हमारे का कहले हम भाई अरे लेकर आए जी लोग कहल कि डुमरा से दवाई लेने है जोगा के इलेक्ट्रा लोग पियता रहे हम के ठीक कती सब तबे त निमने बा मल त्याग थकबो त चिकन भइल होई ए घरी त बाहरी सामान के जरूरत ना पड़ी और बाजी आज जमाना बदल गई गाना बदल गई संतोष पांडे और खाना भी बदल गई पहले पाती पर बैठा के खजे पूरी ली सब्जी रसगुल्ला प्योर छेना ये मिर्ती ली अरे जिलेबी 3 दिन से आटा सरा खाई ना आयो खियावे कबा अपने पतल उठा लो आ सेंट्रल जेल के कह दिया लाइन में लागल बड़ा लिखी दांगा भवदी में के आइल के ना आइल के देखो वाला नहीं धन हरे प्रभु अरे बदल जमाना फिर चलो गिरना ही होला बदल जमाना बदल गइल गाना केहू कुछ गावत त केहू हरे कृष्ण बाबा हर चीज ले आइल बड़ा कोनो चीज बाकी नहीं है श्री रविंद्र ठाकुर समाज सेवी नारंगा भुआल छबरा ये हमारा परिसवन से पंकज तिवारी जी जे आज भाजपा प्रकोष्ठ के प्रखंड अध्यक्ष बानी बीजेपी सह जिला परिषद के उम्मीदवार बानी नारायण जी बनौले रहे धन जन से घर भरले रहे हे बबुआ श्री राजेश पांडे जी सोनू पैक्स के माध्यम से पुरस्कार मिलन ये हमारा पंकज तिवारी जी रनी हाँ मुन्ना जी रह जाए अच्छा श्री राजेश पांडे जी पैक्स अध्यक्ष के माध्यम से पुरस्कार मिलन ये पांडे परिवार तिवारी परिवार ठाकुर परिवार हजारों हजार रुपया पुरस्कार दिहल कि नहीं तो अगवनैया
सारा दोष है भाई जी। ये हमारा गुड्डू ठाकुर जी, संजय तिवारी जी, मुन्ना ठाकुर जी हजारों हजार रुपया पुरस्कार देनी। ये हमारा संतोष तिवारी जी जेकर बबुआ के बियाह में आयल बनी जा, ये इंडियन आर्मी फोर्स के जवान बनी। आई जा कमेश्वर राय जी है ने मुंह करी, कमेश्वर राय जी है ने मुंह करी ना, हम बोलत नहीं है ने मुंह कर रहे हो गई, हम खुद संभार लेवे अकेले के हुए में बाहरी ना बोली, अकेले हम संभार ले माइक पर हक जी। हाँ और बाजी बढ़िया से बेसी आज बाउर के मोलबा रविंद्र ठाकुर जी, मुन्ना ठाकुर हर्ष फायरिंग कैले हैं खुश हो के, वही में केहू कोई बाउर लागल हुई तो करा तरफ से हम खुदे समझौता कर देनी, जो हम समझौता करे वाला बानी ए जे बानी हम, वो हमार हित ना हम कुटुंब हमें, वो हमार नतीन दामाद हमें, से तने खुशी में आके कहले है ऐसा कोनो बात। हेलो आज बढ़िया से बेसी बाउरे के मोलबा जे जे निमन गावत बैठ के आज बढ़िया बढ़िया गायक श्री राजू ठाकुर जी वार्ड सदस्य, ये ठाकुर परिवार देखो प्रोग्राम ही है, रुपया के गाला लाग जाता हाई। अच्छा बाद में भी कान में फोन सुनता रहे, आवा तारा के सुनाई। भरत शर्मा से निमन गायक के हो जियालाल ठाकुर, देव कुमार सिंह, मुन्ना सिंह, भोजपुरी के लोग प्रचार प्रसार कैले हैं। आज लोग गौनाई सुनते हैं, कहीं कहीं प्रोग्राम होता कहाँ है बढ़िया से बेसी माननीय बाबू टुन्ना सिंह जी समाज सेवी नीतू फरमा डुमराव, ये 500 रुपया पुरस्कार देनी। भाजपा नेता श्री रविंद्र ठाकुर जी उत्तर प्रदेश बलिया, हार्दिक हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार। बार बढ़िया से आज बाउरे के मोल बा जे निमन गावता बैठ के छीलत घर में ओल बा के कर के नाम धरी ओह लोग बुरा मान जाता कि नहीं तो अरे श्रोता हे सुनवैया के बाद सारा दूसरे भाई जी रह जा बेटा, ये नथुनी का कहा लालू के डेरा से ये ऐसा रहे हैं होटल मलिकार जोगिया में यहाँ के होटल रहे। ठाकुर जी गोड़ लगिले प्रणाम करता नहीं, हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। हरि कृष्ण तिवारी के पहुना लगिले रहुआ बरजा घर पड़ेला राउर रोवा के गोड़ लगा तने वो हमनों के दामाद हमें ले बेटा देखी कलकारी रहे श्री हरि कृष्ण तिवारी जी के पहुना वाला गिले नवरंगा भुआल छपरा के ठाकुर जी 1000 रुपया पुरस्कार देनी, हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। वाह वाह
आज हमरा उमेश व्यास जी के बड़का भैया वीरेंद्र ठाकुर जी समाज में ढुकल बनी 100 रुपया पुरस्कार हमनी के देले बनी हर कलाकार लोगन के हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा लास्ट में बा भैया ये है हमें वीरेंद्र ठाकुर कमेश्वर भैया तनी हमनी और मुंह कैले रहे माहौल चल जाता उन्हें कर मुंह कर देता ऐसे हमारे गाँव ने ये बिगड़तिया तनी मुंह कैले रहे हाँ लाचार बड़े कवि लोग उनको लोग के गाड़ी देता ना कवि के दोस्त नहीं थे गायकों को नहीं थे स्रोतों के नहीं थे ठाकुर जी ये समय के दोस्त ये ऐसा समय आ गइल बा जो वह लोग के नीके लगता तो निमन गई बा तो तहर निमन ना लगी बौर के नीक लगी समय के दोस्त जन्नी 100 रुपया पुरस्कार मिलो हार्दिक अभिनंदन शुभकामना कुंवर कमल बास हो सोनू संग दिल बात श्रीमान पवन तिवारी जी बड़की ने जोर से बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बा कि नहीं तो कोनो अरे लेखक अली खवैया में बा सारा दोष है भाई